रोते रोते तब अमृत भी बरसाया तो क्या, दृग्लोचन बंद हमारे हुए तब निष्ठुर तू मुस्काया तो क्या। जब भवसागर में डूब गए तब नाविक नाव को लाया तो क्या, जब जीवन ही ना रहा इस जग में तब आकर दरस दिखाया तो क्या, तब आकर दरस दिखाया तो क्या। बोलिए श्री हनुमंत लला महाराज की जय। हेलो। भरत पिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। सभापति तुलसीदास की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। अपने अपने माता पिता की जय। अपने अपने गुरु गोविंद की जय। जय बोलने वालों की जय और नहीं बोलने वालों की जय। ध्यानमूलम् गुरुर्मूर्ति, पूजामूलम् गुरुर्पदम्, मन्त्रमूलम् गुरुर्वाक्यम्, मोक्षमूलम् गुरुर्कृपा। दुर्गा दुर्गति दूर करो, मंगल करे सबका। आके कंठ विराजो माँ, जोड़ूं मैं दोनों हाथ। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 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 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे वो मैया अंगना मा मोर, चले आबे वो दाई भुवना मा मोर, चले आबे वो मैया अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। गंगा जल छिड़कावंव, गंगा जल छिड़कावंव मैया, गंगा जल छिड़कावंव, गंगा जल छिड़कावंव। चंदन पिढ़ुलिया म बइठे हो देवा, जमुना पाँव पखारंव, जमुना पाँव पखारंव, जमुना पाँव पखारंव मैया, जमुना पाँव पखारंव, जमुना पाँव पखारंव। चले आबे वो दाई अंगना मा वो, चले आबे वो मैया भुवना मा वो। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़, चले आबे वो दाई अंगना मा वो, चले आबे वो मैया अंगना मा वो, चले आबे वो दाई अंगना मा वो, चले आबे वो मैया भुवना मा वो। कंचन थारी म नरियर धर के सुंदर आरती उतारंव, सुंदर आरती उतारंव, सुंदर आरती उतारंव मैया, सुंदर आरती उतारंव, सुंदर आरती उतारंव। पारा परोसिन सखियन बन के मंगल गीत गावंव, मंगल गीत गावंव, मंगल गीत गावंव मैया, मंगल गीत गावंव, मंगल गीत गावंव। चले आबे वो दाई अंगना मा वो, चले आबे वो मैया भुवना मा वो। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे वो मैया अंगना मा वो, चले आबे वो दाई अंगना मा वो, चले आबे वो मैया अंगना मा वो, चले आबे वो दाई अंगना मा वो, चले आबे वो मैया अंगना मा वो, चले आबे वो दाई भुवना मा वो, चले आबे वो मैया अंगना मा वो, चले आबे वो दाई भुवना मा वो। जय जय श्री राम। जय श्री राम। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के हनुमत होहु सहाय। बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, साहेब बंदगी साहेब। परम श्रद्धेय पावन ग्राम चंदना के जतेक ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी देवी स्वरूपा माता मन के, दशरथ तुल्य पिता मन के, सीता, गीता, सावित्री बरोबर दीदी मन के, अवैया जवैया जम्मो ल गुदगुदैया हंसैया एक सूत्र में बंधैया परम पूज्य गुरुदेव संचालक गुरु जी के, जतेक कौशल्या भंडार में स्वयं तप करके हमला भोजन करैया और जतेक दान दाता हे जम्मो के श्री चरण कमल मा स्नेह दीप मानस परिवार खिसोरा जिला धमतरी के नीर अबोध लइका मन के डाहर ले कोटि कोटि प्रणाम हे, स्वीकार करो। मैं अपनी जज्बातों को खुद का गुलाम करता हूँ। मैं अपनी जज्बातों को खुद का गुलाम करता हूँ, जो आए पसंद आपको मैं वही काम करता हूँ। जिस गुरु जी से तारीफ ली है मैं उसको प्रणाम करता हूँ। जिस माँ बाप ने शिक्षा दी है आप सबके पावन पौरी में सत सत प्रणाम करता हूँ, सत सत प्रणाम करता हूँ, सत सत प्रणाम करता हूँ। साथ ही साथ बड़ी सौभाग्य की बात है कि आज हमारे बीच में संचालक के रूप में उपस्थित है हमारे गुरुदेव श्री पोखन साहू जी, जेन आपके पावन ग्राम चंदना के वासी हरे और बहुत अच्छा एक व्याख्याकार, एक अच्छा संचालक, जेन पर्यवेक्षक के रूप में हम सबला एक दिशा दे के बहुत अच्छा प्रयास करथे, जगह जगह जा करके अपन वाणी पिरोथे। एकर लिए एक बार पुनः पुनः जोरदार तालियां चाहूंगा ऐसे गुरुदेव के लिए। ऐसे ताली नहीं बजाव जी, हैं? दुरिहा दुरिहा में बैठा तो जतेक आदमी आत हो ततेक बात का है, तीर के मंडली की के, हैं? चलिए, कोई बात नहीं। आज हनुमंत जी महाराज के जन्मोत्सव सब गांव में मनाए जात हे। एक बार कोटि सत वंदन साधुवाद ज्ञापित करत हूँ पावन ग्राम चंदना के जतेक वासी हे और खास करके हमर गुरुदेव श्री पोखन साहू जी के लिए एक बार पुनः साधुवाद धन्यवाद ज्ञापित करते हैं। अयोध्या कांड के पावन प्रसंग में हमर गुरुदेव चिंतन करे बर, मंथन करे बर दे हे। अउ गुरुदेव के सामने में मोर तो जी अभी ले पोट पोट लागत हे कि कइसे करंव। अयोध्या काला कहे जाथे कि ता यानी आराधना, यो यानी योग, धा यानी ध्यान और या यानी याचना। जानो, तीनों चीज होथे, चारों चीज होथे, उहिचे ला अयोध्या कहे जा सकथे। आज ये चंदना गांव अयोध्या से कोई कम नहीं लगत हे। हमर गुरुदेव कहे कि 238 में आप ला चिंतन करना है, इही ला आधार मान करके कथा ला आगे बढ़ाना है। प्रेम अमित मंदुरु बिरहु भरत पयोधि गंभीर। मथि प्रगटि सुर साधु हित कृप सिंधु रघुवीर। जिन भाव आवत उसी लिखिस, प्रेम अमृत है। प्रेम क्या है? तो अमृत है, विरह मंदराचल पर्वत है और भरत जी गहरे समुद्र है। जिन भाव आवत उसी लिखे, ओला आप तक रख देव। प्रेम अमृत है, विरह मंदराचल पर्वत है और भरत जी गहरे समुद्र हैं। कृपा के समुद्र को श्री रामचंद्र जी ने देवता और साधुओं के हित के लिए स्वयं इस भरत रूपी गहरे समुद्र को अपने विरह रूपी मंदराचल से मथ करके यह प्रेम रूपी अमृत प्रकट करता है। जिन भाव तैसे भाव। आज देखो, रामचरित मानस में ऐसे तीन जगह मंथन हो। एक जगह, ए जगह मंथन होइस, दूसरा जगह एक उत्तरकांड, दोहा क्रमांक 120, ब्रह्म पयोनिधि मंदर, ज्ञान संत सुरियाही, कथा सुधा मति काढ़ही, भक्ति मधुरी त जाही। इस जगह भी मंथन हुआ। तीसरा जगह मंथन हुआ। तीन मंथन की विशेष चर्चा है। ऐसे मंथन तो अनेकों हो सकत है, ऐसे पांच मंथन की, लेकिन विशेष करके तीन मंथन की चिंतन, एक सुंदरता की वर्णन करते हैं माँ सीता के। दोहा क्रमांक 247 बालकांड में, एहि विधि उपजे लकछी, जब सुंदरता सुख मूल। तदपि सकोच समेत कवि, कहइ सीस समतूल। देखिए, तीन मंथन की विशेष चर्चा है। आइए, बाबा तुलसी आज भरत जी के प्रेम के बारे में क्या कहते हैं? प्रेम अमित मंधुर बिरहु भरत पयोधि गंभीर, मथि प्रगटिउ सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। आज देखिए, भरत रूपी समुद्र को किस तरह से आज विरह की मथानी बना करके आज जब मथते हैं तो क्या निकलते हैं? कहते हैं, प्रेम निकलते हैं, कहते हैं। आइए, उसी भाव को बाबा तुलसी क्या कहते हैं, भजन के बाद आप सभी के बीच में रखने का प्रयास करते हैं। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तोर मन मा बसा ले प्रभु ला। तोर मन मा बसा ले प्रभु ला, तोर मन मा बसा ले प्रभु ला गा भैया, मानस के गंगा म डुबकी लगा ले न रे। आज मानस के गंगा म डुबकी लगा ले न रे। इहाँ मानस के, इहाँ मानस के चलत हावे चर्चा, इहाँ मानस के चलत हावे चर्चा गा भैया, मानस के गंगा म डुबकी लगा ले न रे। आज मानस के गंगा म डुबकी लगा ले न रे। तोर मन मा बसा ले प्रभु ला। मानस रंगे तोर तन के, जेहर देखे वो मोहागे। चरण कमल में तोर बंदा, माथे तिलक तोर साजे। मानस रंगे तोर तन के, जेहर देखे वो मोहागे। चरण कमल में तोर बंदा, माथे तिलक तोर साजे। इहाँ प्रेम हे, इहाँ प्रेम हे। बंधना, इहाँ प्रेम के हवय संग बंधना गा भैया। मानस के गंगा डुबकी लगा ले रे, आज मानस के गंगा डुबकी लगा ले रे। तोर मन मा बसा ले प्रभु ला। राम नाम के हवय तोर महिमा, मन मा सबके समाए। भक्ति प्रेम के जोड़ी, बिन एकर बोल पाए। राम नाम के हवय तोर महिमा, मन मा सबके समाए। भक्ति प्रेम के जोड़ी, बिन एकर बोल पाए। संत ज्ञानी के, संत ज्ञानी के ही हावय लिखना, संत ज्ञानी के ही हावय लिखना गा भैया। मानस के गंगा डुबकी लगा ले रे, आज मानस के गंगा डुबकी लगा ले रे। तोर मन मा बसा ले प्रभु ला, तोर मन मा बसा ले प्रभु ला गा भैया। मानस के गंगा डुबकी लगा ले रे, आज मानस के गंगा डुबकी लगा ले रे। अरे मानस के गंगा डुबकी लगा ले रे, आज मानस के गंगा डुबकी लगा ले रे, आज मानस के गंगा डुबकी लगा ले रे। चंद्र की जय। मंदुरु बिरो भरत पयोधि गंभीर। मथि प्रगट्यु सुर साधु हित, किरपसिंधु रघुवीर। आज देखिए, बाबा तुलसी लिखते हैं, प्रेम अमित मन दुर्बिरु भरत पयोधि गंभीर। आज भरत रूपी एक संत को मथा जा रहा है, जिससे आज क्या निकलता है तो प्रेम रूपी अमृत निकलता है। आज देखिए, रामचरितमानस में एक भाई को भाई के प्रति प्रेम कैसे होना चाहिए। आज किस लिए दुख है? भरत जी महाराज तो राम को 14 साल के वनवास हो गए हैं। आज एक दाई मांग लेते हैं, रानी कैकेयी मांग लेते हैं, किससे? राजा दशरथ से दो वरदान। कभी कभी सोचने में लगता है, कैकेयी ने दो वरदान मांग लिस, तेकर सेती राम ल 14 साल के वनवास हो गए। कैकेयी के दो वरदान वो सत्य है, तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। अउ एक मांगहूं भरत बर टीका। लेकिन सोच करके देखिए, ये राम जो है अपने अंदर से कइसे निकलथे, भक्ति जो है अपने अंदर से कइसे निकलथे, ये वैराग्य जो है अपने अंदर से कइसे निकलथे। आज देखो, वही दुख जो है भरत जी महाराज को खाए जा रहे हैं। कि आज मेरे कारण से भगवान राम जो है 14 साल के वनवास काट रहे हैं। आज देखिए, एक बताते हैं संत लोग कि आज प्रेम अमित मंधुर बिरहु भरतु पयोधि गंभीर, मथि प्रगटु सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। अगर उसके दुख को, और दुख इतना है कि इस भरत के दुख जो है इतना है, अगर उसको मथ कर भी देखा जाए, वही मथानी से, तो उससे क्या निकलता है? प्रेम रूपी अमृत निकलता है। इतना प्रेम है। अब प्रेम कैसे होना चाहिए? रामचरितमानस में आज भाई के भाई के प्रति प्रेम कैसे होना चाहिए? आज देखो, रामायण सुने बर सुनत हे आदमी, लेकिन रामायण के प्रभाव आज मानव पर तनिक पड़त नहीं हे। रामायण पर्याप्त न पढ़ो सांचे में ढलो जी, चले राम के पद चिन्हों पर अपन इतिहास न बदलो जी। रूप अनेकों बना ताड़का ऋषि मुनियों को सता रही, जाने कितनी सुपनखाएं अपना नाटक दिखा रही। हर विजयादशमी पर भारत में नाटक खेला करते हैं, सचमुच के रावण जिंदा है, कागज के पुतले जलते हैं, कागज के पुतले जलते हैं, कागज के पुतले जलते हैं। सिर्फ रामायण को सुन लेना, पढ़ लेना, कह देना काफी नहीं है। अइसे बाबा तुलसी 84 ठक प्रसंग लिखे किहिस, एकाध प्रसंग नहीं, 84 प्रसंग। और 84 प्रसंग में एकाध प्रसंग मानव के हृदय में तो बइठ जाय। आज मानव जो है, मानव नहीं बन पात हे। आप सब घटना जानत हो, नवरात्रि में एक घटना हो, वो घटना कौन सी घटना? 6 वर्षीय बालिका के साथ दुष्कर्म होय, का वो मानव हे? आज आदमी आदमी नहीं बन पात हे। आप सब जानत हो कि दिल्ली के दामिनी जइसे बहिनी के साथ का होइस, श्रद्धा जइसे बहिनी 36 टुसका काटे गिस। आदमी आदमी अन कथे यार, लेकिन आज आदमी आदमी नहीं बन पात हे। अगर आदमी आदमी होतिस, भले कहाथे हम भरत के कथा सुनत हन, राम के कथा सुनत हन, रामायण सुनत हन, रामायण पढ़त हन, लेकिन परिवर्तन कभे त एको कन नहीं हे। परिवर्तन होना चाहिए। सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे। कश्तियां बदलने की जरूरत नहीं है, सिर्फ दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे। आज आदमी आदमी हरन कहाथे, लेकिन आज आदमी आदमी नहीं बन पात हे। काश आदमी आदमी होतिस, गली गली में गौ माता लवारिस नहीं घूमतिस। काश आदमी आदमी होतिस, कोई बहिनी दहेज के नाम से जले बर नहीं पड़तिस। आज कहाथे हम भरत रूपी एक भाई के प्रेम ल मथ के देखन, है ना? अइसे तीन मंथन के विषय चर्चा हे रामचरितमानस में, सत्यम शिवम सुंदरम। एक जगह सत्य को मथा गया, एक जगह शिव को और एक जगह सुंदरता का। और देखिए, यहाँ पर प्रेम अमित मंधुर बिरहु भरत पयोधि गंभीर, मथि प्रगटु सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। आज भरत जी के दुख, आज भरत जी को देखिए, उसके प्रेम को मथ करके देखिए, और प्रेम को जब मथोगे तो उससे क्या निकलेगा? सिर्फ प्रेम रूपी अमृत निकलेगा। भरत के दुख ल भी, भरत बरोबर कोनो बेटा हो सकथे? आज इंसान चिल्लाथे कि राम राज्य लाना है, राम राज्य लाना है, लेकिन आज तक के राम राज्य आ नहीं पाइस, तेकर कारण काबर? काबर के कैकई बरोबर कोनो दाई बन नहीं सकिस अउ भरत बरोबर कोनो भाई नहीं बन सकिस। कोन भाई चाही? आज देखो चित्रकूट में भी जाथे, ओ समय अरथ न धरथ न काम रुचि गति न चाहों निर्वाण, जनम जनम मोहि राम पद यह वरदान न आन। न मेरे को अर्थ चाहिए, न धर्म चाहिए, न मोक्ष चाहिए, मेरे को चाहिए तो क्या चाहिए? सिर्फ सिर्फ चाहिए तो मेरे को भगवान के चरण पद चाहिए। आज अयोध्या वासी मन भी पूछे गिस कथे कि आप ला वास्तविक में क्या चाहिए? तोर दाई ह पद मांग डारे हे, भरत जी महाराज किहिस कथे, हाँ, मेरे को पद चाहिए। भरत जी महाराज ला के बारे में सोचे कथे, अयोध्या वासी मन, एकर बारे में हमन सोचे नहीं रहेन रे, एला पद मांगही कहिके। और कितना पद चाहिए? मोला एक पद की आशा नहीं है, के पद चाहिए किहिस कथे, तो दो पद चाहिए किहिस कथे। और दो पद कौन सी पद? मोला वो दो पद भगवान के चरण कमल चाहिए किहिस कथे। बोलिए सीताराम भगवान की जय। ऐसे भाई होना चाहिए। आज के भाई, भाई बन पात हे? नहीं बन पात हे। इहाँ बाबा मिश्रा भले कहाथे, एक लोटा जल सारी समस्या के हल, है कि नहीं? सिरतोन कहाथे कि नहीं कहाथे? कहाथे। लेकिन ओकर कहाँ हमन कल्याण सिद्ध हो पात हन? कोई कल्याण सिद्ध हो पात हे? कल्याण सिद्ध नहीं हो पात हे। इहाँ दाई ददा पानी के सेती तरसत हे, सास ससुर पानी बिना तरसत हे, अउ हमन वो शंकर भगवान ला पानी के सेती डर्रावत हे। एक लोटा जल सारी समस्या के हल। कब होही एक लोटा जल सारी समस्या के हल? जब होही, जब हम दाई ददा प्यासा नहीं रही, पानी मांगही तेला देबो, तेकर बाद ही हम ओमे पानी रिकोबो, तेह काम करही। है कि? आज देखिए, बाबा तुलसी ने हम सबको समझाने के लिए प्रेम अमित मधुर बिरहु भरत पयोधि गंभीर मथि प्रगट सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। आज देखिए, विरहा दुख जो है क्या बन गया है और दुख कितना हो गया है भरत जी महाराज का, तो मंदराचल पर्वत के समान बतइस, मंदराचल पर्वत के समान। और भरत जी का दुख कितना है, तो समुद्र के समान बतइस। एला जब मथे गिस, तब मथे गिस त का निकलिस? सिर्फ प्रेम रूपी अमृत निकले गिस। इतना प्रेम है। अब प्रेम खोजे में नहीं मिले भैया। प्रेम प्रेम सब कोई कहे, प्रेम ना हाट बिकाय। के कोई प्रेम ल खोजबे त प्रेम मिलने वाला है का? कोई बाजार में मिलने वाला है? बाजार में मिलने वाला नहीं है। आज देखिए, भरत जी के बारे में बाबा तुलसी ने क्यों बताया? इसीलिए ताकि मनुष्य जो है भरत जैसन बन सके और भरत जैसन बन करके अपन भाई से इसने प्रेम कर सके। यह कहाँ के भैया आपसी सामंजस्य की भावना आज भाई भाई में नहीं है। अउ कहाथन कि रामायण सुनत हन, त कम से कम एक आधक ला बदल के देखन, तब रामायण सुने के मतलब होही। रामायणेच पढ़ेच भर से मतलब नहीं होय, रामायणेच करवाएच भर से नहीं होय। जब तक के एला मंथन करके नहीं के देखबो, जब तक के एकर रद्दा में चल करके नहीं देखबो, ये रामायण का चीज है? दर्पण है। जैसन दर्पण में अपन चेहरा देखथन ना, तो बिल्कुल जेन बुराई है, ओला हम सुधार सकथन। लेकिन ओ दर्पण कौन सी दर्पण है? ओ दर्पण ला देखे के बाद मनुष्य के हृदय में का जाग जथे? काम जाग जथे। लेकिन मानस रूपी दर्पण को झांक करके देखिए, मानस रूपी दर्पण में जब भी झांकबे, आपके दिल में का जाग जाही? आज राम जाग जाही। देखिए, आज भरत जी को मथा गया, तो भरत जी को मथने के बाद आज भरत जी के हृदय से आज का निकलिस? प्रेम रूपी अमृत निकलिस। आइए, एक जगह और मथे गिस। कौन सी जगह? उत्तरकांड। ब्रह्म पयोनिधि मंदर ज्ञान संत सुर आयहि, कथा सुधा मथि काढ़हि, भक्ति मधुरता जाहि। आज देखिए, इस जगह भी मंथन हुआ। ब्रह्म जेन वेद हे, वो समुद्र है, और ज्ञान जो है मंदराचल पर्वत है, और संत और देवता एला मथत हे। लेकिन एला मथे के बाद का निकलिस? एला मथे के बाद कथा रूपी अमृत निकलिस, भक्ति रूपी मधुरता बसिस। तब मथना कैसे चाहिए? एमे भी एक समय भी मंथन करे गिस, समुद्र मंथन करे गिस, त समुद्र मंथन करे गिस, त एला मथिस कौन? देवता और दानव मिलके मथिस कि नहीं मथिस, है ना? और वो समुद्र के, जब मंदराचल पर्वत ला का बनाए रहिस हे? का बनाए रहिस हे? हाँ। अउ ओमे सांप के का लगाए रहिस हे? रस्सी लगाए रहिस हे। अउ जब ओला मथे गिस, ओ समुद्र ल मथे गिस, त का निकलिस? 14 ठक रत्न निकलिस। आज देखो, वइसन ही भरत जी महाराज ला मथे जात हे। आज भरत जी महाराज के, अइसे भरत जी महाराज हर जगह ही कहीं ना कहीं एकर परीक्षा भी ले गिस तो प्रेम ही निकलिस, एला मथे भी गिस तो प्रेम ही निकलिस। आवन कुछ भजन के संगत करथन, एकर बाद पुनः आगे की चर्चा। बाबा तुलसी काय बात, बोलिए सियावर रामचंद्र की जय। संगी आ जाबे, सतसंग के तीर, उमरिया बीतत हे रे। मोह माया तो हे मोहनी रे, तैं ह रहिबे दुरिहा। चार दिन के हे चांदनी रे, अंधियारी रतिहा, तैं ह रहिबे दुरिहा, अंधियारी रतिहा। माया हे मोहनी, काया हा कोन जनी। माया हे मोहनी, काया हा कोन जनी, दगा देके जाही तोला चोला छुटी जाही रे। संगी आ जाबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा मा बीतत रे। संगी आ जाबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा मा बीतत रे। माया हे मोहनी, काया हा कोन जनी। माया हे मोहनी, काया हा कोन जनी, दगा देके जाही तोला चोला छुटी जाही रे। संगी आ जाबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा मा बीतत रे। दीदी आ जाबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा मा बीतत रे। धरम करम नइ जाने, देवी देवता नइ माने, मन मा गुमान भरे तो। चोला मा दाग लागे, कइसे एला छोड़ाबे, जीवरा ये पापी होगे तो। धरम करम नइ जाने, देवी देवता नइ माने, मन मा गुमान भरे तो। चोला मा दाग लागे, कइसे एला छोड़ाबे, जीवरा ये पापी होगे तो। माया हे मोहनी, काया हा कोन जनी। माया हे मोहनी, काया हा कोन जनी, दगा देके जाही तोला चोला छुटी जाही रे। दीदी आ जाबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा मा बीतत रे। संगी आ जाबे सतसंग के तीर, उमरिया बिरथा मा बीतत रे। जिनगी हे एक दिन के, सांसा मिले हे गिन के, मनखे जनम हे अनमोल। हीरा जनम न पाके, भवसागर ले तर जाबे, संगी तैं राम राम बोल। जिनगी हे एक दिन के, सांसा सांस मिले हे गिन के, मनखे जनम हे अनमोल। हीरा जनम ला पाके, भवसागर ले तर जाबे, संगी तैं राम राम बोल। माया हे मोहनी, काया हा कोन जनी। माया हे मोहनी, काया हा कोन जनी, दगा देके जाही तोला चोला छुटी जाही रे। संगी आ जाबे सतसंग कोती, उमरिया बिरथा मा बीतत रे। संगी आ जाबे सतसंग कोती, उमरिया बिरथा मा बीतत रे। माया हे मोहनी, काया हा कोन जनी। माया हा मोहनी, काया हा कोन जनी, दगा देके जाही तोला चोला छुटी जाही रे। संगी आ जाबे सतसंग कोती, उमरिया बिरथा मा बीतत रे। संगी आ जाबे सतसंग कोती, उमरिया बिरथा मा बीतत रे। मोह माया तो हे मोहनी रे, तैं हा रहिबे दूरिहा। चार दिन के हे ये चांदनी रे, अंधियारी रतिहा। तैं हा रहिबे दूरिहा, अंधियारी रतिहा। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। बोलिए सीताराम भगवान की जय। अतेक झन बइठे हन, लेकिन लगत हे एकदम कम बइठे हन कहिके। जोरदार जयकारा करो, भगवान के नाम में, है ना, ताली बजना चाहिए, भगवान के नाम में बिल्कुल जय घोष होना चाहिए। देखिए, सत्यम शिवम सुंदरम। सुंदर की वर्णन बाल कांड में सुंदरता के मंथन किया गया और सुंदरता के मंथन जब करिस, जिन जगह बाबा तुलसी बाल कांड दोहा क्रमांक 247 में लिखिस, एही विधि उपजे लक्ष्य। जब सुंदरता सुख मूल, तदपि सकोच समेत कवि कहहि सिय समतोल। जिस सुंदरता के समुद्र को कामदेव मथेगा, वही सुंदरता भी प्रकृति है, लौकिक सुंदरता ही होगी, क्योंकि कामदेव स्वयं भी त्रिगुणमयी प्राकृतिक ही के विकार है। अतः उस सुंदरता को मथ कर प्रकट की हुई लक्ष्मी भी उपयुक्त लक्ष्मी की अपेक्षा कहीं अधिक सुंदर और दिव्य होने पर भी ओकर प्राकृतिक, अतः उसके साथ भी जानकी की तुलना करना कवि के लिए बहुत संकोच की बात है। जिस सुंदरता से जानकी जी के दिव्य से दिव्य परम दिव्य विग्रह बना है, वह सुंदरता उपयुक्त सुंदरता के भिन्न अप्राकृतिक है। वस्तुतः लक्ष्मी जी अप्राकृतिक रूप से यही है। जेन ह कामदेव के मथने में भी अइसन सुंदरता नइ आ सके, जेन सुंदरता जानकी जी के सुंदरता के वर्णन करे गिस। ये जगह जब मथे गिस, अउ ये जगह जब मथे गिस, त का निकलिस? एक जानकी जी के सुंदरता ही निकले गिस। आज देखिए, कहीं न कहीं रामचरित मानस जेन भी बताथे, आज मानव ल कम से कम मानव हो, मानव बन पाए कहिके। लेकिन इंसान आज भरत के कथा सुनत हे, केवट के कथा सुनत हे, सबरी के कथा सुनत हे, मारीच के कथा सुनत हे, रावण के कथा सुनत हे, लेकिन अच्छाई ला ग्रहण करने वाला कोई नहीं है। सब कोनो आज के डेट में भरत बनना पसंद करही, बताओ? कोनो भरत बनना पसंद करही? आज देख, भरत ल 14 साल के वनवास न मिल करके आज अयोध्या के का मिले हे, राज तिलक ल मिले हे, तेला भी ओह का कर दे, समर्पण करे बर जात हे। कहाँ? राम जी के चरण कमल में। चित्रकूट में जब गिस कथे, चित्रकूट में जब जाए के बाद भरत जी महाराज किस कथे कि मैं आपके बदला मैं 14 साल के वनवास ल मैं भोगों, ते चल दे। मोर दाई दे दे, का हो गे? लेकिन किहिस कथे काबर? भगवान राम, मैं पिता के आज्ञा के पालन करूं, लेकिन भाई भाई में दोनों कोई बांट लेथन किहिस कथे। रामचरित्र मानस में वर्णन हे भाई, बांट लेथन किहिस कथे। त काला बांट लेथन किहिस कथे, त दुख ला बांट लेथन किहिस कथे। भरत जी महाराज ला जब संदेह होइस कथे ना कि बांट लेथन कहाथे, तहू भैया अइसे बोलथस। आज राम के वाणी सुनिस कथे ना कि बांट लेथन अइसे कहिके, लेकिन काला बांट लेथन, दुख ला बांट लेथन किहिस कथे भगवान राम। आज बहुत मनाइस कथे, बहुत मनाइस कथे, अउ बहुत मनाए के बाद राम अंतिम में का, भरत जी महाराज नहीं मानिस कथे ना, राम ह ओकरे ऊपर छोड़ दिस कथे, तिही बता मैं काय करों। अगर पिता के आज्ञा माने ल कबे, पिता के आज्ञा मानहूं, अउ तोर आज्ञा माने ल कबे, तोर आज्ञा मानहूं, है ना? प्राण जाई पर वचन न जाई, रघुकुल रीति सदा चली आई। आज देख, भरत जी महाराज अइसन ही हे। भरत जी के चर्चा जब किया जाए तो एक भाई भाई में प्रेम कैसे होना चाहिए। आज तो संस्कार उसने नहीं मिलत हे भैया। भले रामायण सुनत हे, रामायण पढ़त हे, लेकिन संस्कार उसने नहीं मिलत हे। पहली संस्कार कइसे रहय? पहली संस्कार दादी दादा के संस्कार रहय। सांझ किन होय ना त अपन लइका ल बहू भेज दे, अपन लइका ल बेटा भेज दे, बेटा भेज दे, जा ते काकर कर सोबे? दादी दादा कर सोबे। दादी दादा कर संग में सोय ना, बिल्कुल सांझ होतिस तान बिल्कुल राम के कहानी बिल्कुल वो दादी दादा सुनातिस, वो भरत के कहानी दादी दादा सुनातिस। आज कतको बुजुर्ग बइठे, कतको बुजुर्ग वास्तविक में आज भी भरत के समान ही अपन भाई ला प्रेम करथे, भरत के समान। लेकिन आज के भाई, आज के भाई भाई नहीं हो सकत हे, ना आज के बेटा बेटा नहीं बन सकत हे। भले कहाथे कि रामायण पढ़त हन यार, जगह जगह रामायण पढ़े बर जात हन, जगह जगह बतात हन, इहाँ रामायणे वाला नहीं सुधरत हे। हाँ, कहाँ जाके जादा झूलत? पांचवी में पांच बातें रहिस हे। पहली पांच बातें, जहां ज्ञान की दो बातें मिले, ध्यान से सुनो। अपने योग्य बने बिना बड़ों से बराबरी का दावा मत करो। हर एक काम ईमानदारी से करो। दू ठो कलम ही भुला गे। लेकिन सोचो, आज देखत हस, जतका सियाना हे, ततका बइठे, जवनहा मन कते कर गे होही। जवनहा मन ह तरिया पार में फ्री फायर खेलत होही। मारो, मारो, मारो। अंत में वो मारो, मारो चकल्लस में स्वयं मर जात हे। संग काकर मिले हे बचपना से, जब गर्भ में तभे से संग काकर मिले हे, त संग मिले हे मोबाइल के। मोबाइल के संग मिले, अउ आज मोबाइल के संग होने के कारण से आपसी प्रेम ला आदमी जो है, मानव जो है, आपसी प्रेम ला भुला जात हे। वो काकरो घर में बइठे जाबे ना गा, सियान ह कोई नहीं रही, मान लो जाए। एक उदाहरण हे, सियान ह कोनो नहीं रही, कोनो लइका रही, बइठ भले कहि दिही। मान लो जाए, हमर गुरुदेव पोखन भैया हमर घर कोई बइठे बर चल दिस, एक उदाहरण हे। बइठे बर चल दिस, मोर लइका हे, मोर लइका हे, लेकिन ओकर संग में बइठे हे, लेकिन ओकर संग गोठियात नहीं हे, वो भिड़े कामे हे, मोबाइल में भिड़े हे। लेकिन गुरुदेव के गे हे तेकर कोई महत्व नहीं है। मेरे कहने का मतलब ये है कि प्रेम कैसे होना चाहिए, तो प्रेम होना चाहिए भरत जी महाराज जैसन, जेन ला आज अयोध्या के राज तिलक मिले, फिर भी प्रेम बड़े भाई से करिस। आज काला लानिस, वहां से मांग करके काला लानिस, पादुका ला लानिस अउ 14 साल तक के कहाँ रहिस? नंदीग्राम में। काला? नंदीग्राम ला सवा हाथ गड्ढा खोद करके भगवान हा मोर बरोबर में बइठही तेकर ले मैं नीचे में बइठों कहिके। आजकल देख, इहाँ तो कोई सास आत हे ना, बहू कुर्सी ले उठने वाला नहीं हे। बाप आत हे त बेटा कोनो कुर्सी ले उठने वाला नहीं हे। बड़े भाई आत हे त छोटे भाई कुर्सी ले उठने वाला नहीं हे। बराबर के भागीदारी हे। अब आज कथन यार कि रामायण सुनत हन, भागवत सुनत हन, ए सुनत हन, ओ सुनत हन, आज दाई ददा ह उही पानी बिना तरसत हे। मैं निवेदन चाहत हूं भैया, प्रेम करना है तो कैसन प्रेम करना है? भरत जी बरोबर प्रेम करके देखो। अउ भरत जी बरोबर जैसन ही प्रेम करहू, तो बिल्कुल प्रेम रूपी अमृत आपके घर में बहे। आप सभी से निवेदन हे, आप सभी से निवेदन हे, कम से कम अपने लइका ला, अपन लइका ला अच्छा संस्कार सिखलाव। नहीं ते अभी गाना गवा के देख ले, कोनो लइका ल नी कहय। वो जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। कोनो लइका नी कहय। अइसन संस्कार आज के डेट में नहीं हे। मैं आप सब ला निवेदन चाहत हूँ भैया, कि सिर्फ रामायण के सुने भर ले, भरत के कथा के सुने भर ले, राम के कथा सुने भर ले कुछ होने वाला नहीं है। परिवर्तन लाना है तो हमर गुरुदेव के एक ठा कहना है, हम बदलेंगे या अइसे नहीं कहा, हम बदलेंगे, युग बदलेगा, और हम सुधरेंगे, युग सुधरेगा। पहली अपन आप ला सुधारे के जरूरत है, अपन आप ला बदले के जरूरत है। इहाँ इंसान स्वयं नहीं बदल पात हे अउ कहत हे कि हम दुनिया सुधारे बर चलबो अइसे कहिके, त दुनिया सुधरने वाला नहीं है। आज देखिए रामचरित्र मानस में बाबा तुलसी 84 प्रसंग लिखे हे। 84 प्रसंग काबर बनिस कथे? काबर मानव जो है 84 अंगुल के बने हे अउ 84 लाख योनि ल भटक के आ हे कथे। एके योनि ल काट दे, है ना, 84 लाख में एके योनि ल काट दे, एकर सेती 84 ठक प्रसंग लिखिस कथे। एक आध प्रसंग ह मानव के हृदय में बैठ जाए अउ मानव ह कम से कम मानव बन पाए कहिके, लेकिन आज मानव ह मानव नहीं बन पात हे, है कि नहीं? लोग खोजत हे। कभी कभी हमन एक झन रावण के पीछे में दौड़त हन, एक झन रावण के पीछे में दौड़त हन, अउ इहाँ गांव गांव रावण समाय हे, है कि नहीं? गांव गांव रावण, राज्य राज्य रावण, अउ देशों देश रावण। कर संकल्प कुचरना होगा, रामायण पर्याप्त न पढ़ो, अब सांचे में ढरना होगा। ई बात ला बाबा तुलसी अयोध्या कांड में बतइस कि प्रेम अमित मधुर बिरहु भरत पयोधि गंभीर, मति प्रगटि सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। आज देखिए, भरत रूपी समुद्र को जब मथा गया ना, तो सिर्फ का निकलिस? प्रेम रूपी अमृत निकलिस। तो भाई को अइसन भाई होना जरूरी है। भाई होना तो भरत जइसन भाई ही होना जरूरी है। आज अपन लइका ल भी भरत जइसन बनाए के प्रयास करो। आइए, कुछ भजन का और आनंद लेते हैं। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मोरे राम पर मोरे राम पर सबरी के मोर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम पर, मोरे राम पर सबरी के मोर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम पर। गाँव गली अंगना मा चौके पूरा के, सत्संग के भक्ति के अलख जगा के। गाँव गली अंगना मा चौके पूरा के, सत्संग के भक्ति के अलख जगा के। गावे ला सरग बनाबो जी। मोरे राम बर, मोरे राम बर, सबरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम हर। सीता स्वयंवर जाए के पहिली नारी अहल्या ल तारे। दानव गंधर्व अवतार करे बर तैं हा जगत मा आए। सीता स्वयंवर जाए के पहिली नारी अहल्या ल तारे। दानव गंधर्व अवतार करे बर तैं हा जगत मा आए। 14 बरस बनवास ल काटे, मर्यादा के अलख जगा के। 14 बरस बनवास ल काटे, मर्यादा के अलख जगा के। मानवता ला जगाबो जी। हमर गाँव बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर। जामवंत के पता लगा के लंका जला के आए। सीता माता के पता लगा के लंका जला के आए। जामवंत के पता लगा के लंका जला के आए। सीता माता के पता लगा के लंका जला के आए। नल नील वानर सिंधु बनाए, राम के सेना लंका में जाए। नल नील वानर सिंधु बनाए, राम के सेना लंका में जाए। असुर ल मार भगाबो जी। मोरे राम बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर। गाँव गवैया ग्राम चौके पूरा के, सत्संग के भक्ति के अलख जगा के। गाँव गवैया ग्राम चौके पूरा के, सत्संग के भक्ति के अलख जगा के। मानवता ला जगाबो जी। संसार बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर, मोरे राम बर, सबुरी के बोइर जी, केवट के नैया जी, सतसंग के छैया मोरे राम बर, केवट के नैया, सतसंग के छैया मोरे राम बर, केवट के नैया जी, सतसंग के छैया जी, राम के नैया मोरे राम बर। बोल दे भरत प्रिय रामचंद्र की जय। बोले सीताराम भगवान की जय। कहीं हमर गुरुदेव ह कहीं डांड़ ओढ़े रखे, जय बोलाहू त, हैं? खिसोरा वाला मन आही त जय मत बोलाहू कहे का? कइसे? चलो तो एक घांव सुंदर बोलिए हनुमंत लला की। अच्छा ये बताओ, हर साल आप मन ह ये रामायण ला करवात हो, करवात हो कि नहीं करवाव? हर साल मैं सुने रहे हूँ, है ना? और गुरुदेव के दर्शन तो ये साल होइस। अइसे आज मोरो एंट्री नहीं हो रहिस, है ना? गुरुदेव नहीं रहिस तो मोर एंट्री हो गे। तो बहुत सुंदर बात है कि आज आपके गांव में आए के पुनः अवसर लगिस, है ना? कोन कोन हनुमान चालीसा करके आओ, हाथ ऊंचा करो तो। रामनवमी मनाथो कि नहीं मनाओ? कोन कोन राम जी के फोटो ला अपन घर में निकाल के पूजा पाठ करे हो? हाथ ऊंचा करो कम से कम। 100 झन में मुश्किल से दू चार झन हो जाए, बहुत है। कोई भी आही, बिल्कुल बताथे कि घर में पूजा पाठ की दृष्टि कम से कम बदलना चाहिए, बच्चा में संस्कार बिल्कुल पड़थे, अइसे कहिके। लेकिन हमन ह बस 3 दिन ले रामायण ल सुन लेन और 3 दिन ले रामायण के सुने के बाद चौथैया दिन में भूल गे। फेर रामनवमी आगे, फेर हनुमान जयंती आगे। हनुमान जयंती के दिन एक ठक नरियर ल नी चघाए हो। मैं ये नहीं कहत हूं कि आप पूजा करो, मैं ये नहीं कहत हूं कि पाठ करो। मोर कहे के मतलब अतकीच हे, सिर्फ दाई ददा के मात्र ही सम्मान करो। कम से कम जिन दिन परिवर्तन हो जाए, उही दिन प्रेम अमित मंधुर बिरहु भरत पयोधि गंभीर अउ मति प्रगट सुर साधु हित कृपा सिंधु रघुवीर। आपो मन मथा जाहू और आपो मन के मथाए के बाद सिर्फ सिर्फ निकलही आपके घर आंगन में, त सिर्फ प्रेम रूपी ही अमृत निकल सकथे और कोई दूसरा अमृत निकलने वाला नहीं है। आज देखिए, बाबा तुलसी ने इसी बात को अयोध्या कांड में हम सबको समझाने के लिए, हम सबको प्रेरित करने के लिए ये बात को बताए हैं। और आज देखिए, तीन मंथन की विशेष चर्चा, सत्यम, शिवम और सुंदरम। चलिए, पीली बत्ती का संकेत, 5 मिनट शेष। आप सभी से निवेदन है, आप जो है अपने बच्चों को भरत जैसन बनाए के प्रयास करो। बस यही कहि के मैं अपन वाणी ल विराम देत हूँ। मोर बात से अगर आपके किसी के दिल ल कोई ठेस पहुंचिस होही, ओकर लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ। चलो, सुंदर सा भजन गोलू दीवाना की ओर से, गायक है, है ना? चलिए। बोलते हनुमंत लला महाराज की जय। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। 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 श्री राम जानकी बैठे हैं। मुझको प्रीति न वैभव न यश चाहिए, मुझको प्रीति न वैभव न यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में। हे राम जानकी बैठे मेरे सीने, हे राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ, राम रसिया हूँ मैं, राम सुमिरन करूँ, राम के नाम का मैं तो चिंतन करूँ, राम के नाम का मैं तो चिंतन करूँ। सच्चा आनंद है ऐसे ये जीने में, सच्चा आनंद है ऐसे ये जीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। तो खेलो मेरे दिल के नगीने में, तो खेलो मेरे दिल के नगीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, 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 श्री राम।